तो भवानीनाथ जी कांई कह्यो है? देखो, सत्संग दो प्रकार रा भाव होवे। एक तो गुणों रहित वे और एक गुणों रे अधीन वे। मतलब एक तो जो गुण है, जठा तक आ प्रकृति है, पांच तत्व और तीन गुणों तक तो आ दुनिया है। अण दुनिया रे हाथे रे और नमी जो चित चेतन प्रकृति है, जको आ बोले है, अणरी पारख करवा रे वास्ते गुणों रहित रहणो पड़े। गुणों रे हाथे रे कीकर के भेळा है पण भिळता नहीं। गुरुमुखी ज्ञानी जाण्या संतों देख्या देश दीवाना। अणरे भेळो री और भेळो नी भळे तो वो चेतन री पारख परी करे और नीतर पारख वे नी। जणा अण भजन में कह्यो है। अरे भले कह्यो है। सिमरूं माई शारदा ने सिमरूं, सिमरूं देव सुंडाला। शारदा कह्यो या कंठ ने और सुंडाला कह्यो अण मस्तिष्क ने। अण कंठ हूँ अण मस्तिष्क रे में जो खोज वे री वो वाणी बायरी निकालवा पे। सन्मुख देव सदा थाने सिमरूं। और वो देव हमेशा वहां पर है, होमो रे सन्मुख। कठी अळगो नी। सन्मुख देव सदा थोने सिमरूं मगन रो मतवाळा। बाजे म्हारे गिगन मंडल घड़ियाळा। ओ गिगन मंडल है, ओ घड़ियो घड़ायो परमात्मा री देन है। और ओ हापी बाजे री होंबळवा री कमी बीजो बजाड़नो नी पड़े। हाँ, नाभि कवळ निज डोर केरी गाजे बाजे आठों पोर बिरला संत जाणे। समझे सुरत लगाय हमजे ने हालो। मरणो पशुआ विष न तरणो दोरो। तो तरवा री वस्तु है, उआ ने ओळखणी है। तो भाई ओ गिगन मंडल में बाजे बाजा, बाजे आठों पोरी, ताल पंखावत मरदंग बाजे ने वंशी बाजे गेरी। संतों देखो सायर धुन लहरी, म्हारा सतगुरु शब्दों हेरी। गुरु महाराज उण शब्दों वारी पारख करा सके, बाकी रो कोई उठे हकाले नी। तो कह्यो के ठीक है बात सी, वो कदी दर्शन परावे तो कोई रंग रूप बीजो कोई है खरी? ई जो ठागा पड़े कि भाई आ वस्तु हागी है। हाँ, हाँ, हाँ। जणो कांई कह्यो है भजन में। अरे। लाल पीळा हरिया नी दरसे, नी धोळा नी काळा। काळा। बना देही का देव निरखलो, निकळंक सबसे न्यारा। न्यारा, न्यारा, अरे, अरे। वो या देही में, हाँ, कठे थाने आभास वेवा री कोई वस्तु जगह लादे ही नहीं। नहीं लादे। अरे। आ तो बोले जको वस्तु है। अरे। हे वीरा, हे बलियारी देव थारे मोय बैठो बोले। अरे। उणरी कर ओळखाण, उणरी कर पेसाण, हे बलियारी देव थारे मोय बैठो बैठो बोले। अरे। बोले, मोय बैठो है। अरे। पण ठाइयो कठे नी है, बोले वरी पारख करनी है। परीक्षा करनी है। हाँ। अरे। लाल पीळा हरिया नी दरसे, नी धोळा नी काळा। काळा। बना देही का देव निरखलो, निकळंक सबसे न्यारा। न्यारा, न्यारा। अरे बाजे म्हारे गिगन मंडल घड़ियाळा। नी धूप देरी नी आरती। अरे। और नी बजावण वाळा। वाळा। उठे धूप दीवो आरती बजावा वाळा कोई नी सहीजे। आप ही सब ऑटोमेटिक हाले रियो, आप सो आप। आपों ने तो आ वस्तु तक पहुंचणो है, आभास करने आ वस्तु ने देखणी है। अरे। पछे कांई कह्यो है? अरे। आला पिंगला सोजो सुखमणा न त्रिवेणी में ध्यान लगाणा। लगा। उठा तक पहुंचणो वे तो ध्यान धरो। अरे। ई जी कोई पहुंचवा रो साधन है? जोर नहीं। हाँ, देखो, मंत्र जो शक्ति है, अरे। वो कर्म रे अधीन है। कर्म केरे अधीन नी है। अरे। और एक आपरी नोटिकी भाषा में कहो कि कर्म परो पड़े, पण खातर नहीं पड़े। अरे। के कि नहीं के? तो आ मंत्र जी शक्ति है, अरे। अगर धकला रा कर्म मजबूत है, अरे। तो मदद करे। अरे। और अगर कर्म मजबूत नहीं है तो तपोड़ो तवो वे न उआरे माथे पाणी कीकर फड़ाड़ करे, उछले बीखरे। बीखरे। अतरी जेज झली। अरे यार। अणो बतो झले नहीं। अणरा कई बहुत बड़ा बड़ा उदाहरण है। अरे। राजा हरिश्चंद्र री तपस्या ली, हाँ। परीक्षा लीधी और जण टेम रे मोय राणी रे फांसी रो हुकम हुओ अन धणी खुद जल्लाद राजा हरिश्चंद्र और जाइन कह्यो रे राणी, अरे। राणी तो उणने ठा ई नी तो, के हे बाल बकसणी, थने छोटा छोटा बालकों ने खाता ने लाज नी आई? हाँ। क्यों माथे वो आरोप लागो था कि आ बाल बकसणी डाकण है। हाँ, के डसे, हाँ। हाँ, बाल डसे है, राजा देख्या बगैर वाने फांसी री सजा दे दी थी। जणा उणे कियो, हाँ पतिदेव, ऊंसो बालक, ओ हो हो, तारामती। हाँ, हाँ। धूजियो के ना। बाहर पड़ियो। कायर मती पड़। हाँ, हाँ। सत मत छोड़े साहिबा, सत छोड़े पत जाय। सत री बोंदी लक्ष्मी ने फेर। हमें थारो कर्म है जो थू कर। ज्यों हरि रे धारी ज्यों भी हमें ऊपर पाए वैसे कोई रियो तो ही नी है। पाए तो ही कोई नी रियो है तो हमें अठे काला काऊं मरणो है। हाँ। और धरती माथे एक बूंद रक्त री पड़ी। अरे। और तीन लोक पूरे थर थर कांपवा लगा। हाँ। और भगवान ने आवणो पड़्यो हाथों हाथ। अरे। तो अतरी मोटी अणी ताकत है, लेकिन ओटा तक अडिग रो तो। तो। अरे। नी तो कोई मतलब है नहीं। आला पिंगला सोजो सुखमणा, त्रिवेणी में ध्यान लगाणा। लगाणा। जब निरंजन ना दर्शन कर ले तो खोलो त्रिवेणी रा ताला। ताला, ताला। वा निरंजन जण ने कोई रंज नी लागे। हाँ। वा माथे कोई आरोप नी लगा सको, पे वो परिपूर्ण परमात्मा है। उणना दर्शन परा वे तो भव बंधन परा मटे। अरे। पसे काऊं कियो है? अरे, भले कियो। साहिब सब घट रे व्यापी रह्या। अरे। सासा होई जो ने ब्रह्मना नी व्यापे ने रोम भजन मतवाला। अरे। जने हासा दलों भगवान री भक्ति करे। अरे। उआ ने कोई भरम व्यापे। ध्रुव जी महाराज प्रहलाद उणने नारद जी गुरु मिल्या और कियो परमात्मा सर्वव्यापी है। हाँ। उणरा पिता हर प्रकार उणने यातना दीधी, पाणियों, अग्नियों, पर्वतों, कटाओं, लेकिन उणने कहा नहीं, परमात्मा सर्वव्यापी, मोने मारवा वालो कोई है नहीं। और भगवान ने आवणो पड़्यो और उरी लाज राखणी पड़ी। तो जो सासा दिल थी परमात्मा ने याद करे, अरे। उआरे धके ए प्रकृति री जो शक्ति होय, अरे। वो अधीन वे जाए। अरे। जैसे कियो है कि जो परमात्मा रो प्यारो परो वे, जो नाम रो दीवानो परो वे, हाँ, हाँ। उआरे धके काऊं वे आवे ने, अष्ट सिद्धि नवनिधि हाजरी भरे। अरे। अष्ट निधि नवनिधि हाजरी भरे, सर्व मुक्ति हाथ जोड़ प्रार्थना करे, नाम रो दीवानो जेरे कोई क्या करे। अरे। जेने देख्यो भूत भागे काल यम डरे। अरे, अरे। एड़ो परमात्मा रो प्यारो वे, उआने तो देखे जणो भूत भागे काऊं, देख तो मोर मुक्स वे जाए उणोरी। डूंगरपुरी जी महाराज, हाँ, हाँ। गुरु महाराज तो बाकड़ा देता ने डूंगरपुरी जी अळगाव सोयो पड़ी मोक्ष। पड़ी मोक्ष। क्यों वो नाम रा दीवाना था। वाह, अरे यार। हाँ, तो सासा वे जो ने ब्रह्मना नी व्यापे, राम भजन मतवाला। अरे। सासा दिल ती नकलंग ने ओळखो ने हाथ दीपक अजुवाला। अजुवाला। हाथ में दीवो करन देखवा री वस्तु है, कठे ठगी की कोई। हाँ। पण कर्म करो तो बाकी मंत्रों कोई वेणो है नहीं। कर्म रे हाथे मंत्र वे तो कार करे, नहीं तो कार करे नहीं। खेतर में बीज बढ़िया लावो और जमी मोळी है तो पाकवा रो हो राखजो मती। अरे। जमी और बीज दो वे, पसे माथे किसान वे। हाँ, तो पाके, नहीं तो पाके। अरे, अरे। पसे कियो है, साहिब सब घट व्यापी रिया, नी किसी से न्यारा। न्यारा। ओ भी कहो कि भगवान वो पाए नहीं, परमात्मा सर्वव्यापी है, केरी पाए नी घणो है नी थोड़ो है, मारे पा बराबर है। अरे। ओपरी कमी है, ओपरी वाने ओळखे नी है वो। हाँ, कीड़ियों लगावे। हाथी तक ने सब जगह तक। अरे। साहिब सब घट व्यापी रया, नी किसी से न्यारा। न्यारा। भवानी नाथ सतगुरु जी रे शरणे, अखंड जोत अजुवाला। अजुवाला, अरे, अरे। आ तो एक दिन जोत करो न वो हमेशा री जोत जागोड़ी है, अखंड। हाँ, वो अखंड जोत। हाँ, अखंड जोत अजुवाला। ओ एक हुरज उगे नोड़े एड़ा करोड़ भणो रो प्रकाश है। खेमदास जी महाराज काऊं कियो है? अरे। फेरो रोम री माला। हजारों संते कियो रोम री माला फेरवा रो। अरे, अरे। अण वाणी रे मोय रोम री माला फेरवा री जो विधि बताई है। अरे। वो अण प्रकार है कि माला तो मन की भली और काठ का भारा। माला में गुण वे तो क्यों वेसे मणिहारा। अरे। धनतेरस आवे ने धनतेरस। अरे। ओपी मूर्ख हो के धनतेरस री खरीदी करो, ओपरे घरे लक्ष्मी आवे। अरे लक्ष्मी तो जाए हुआ वोणियार घरे। हाँ, सही। ओपो ले उन बमणा। हाँ, सही, सही। आप ही खरीदो, नफो वो कमावे, नफो ने मूर्ख बणावे, उणने जेड़ो तेड़ो माल है, को सेल करने बेचे। हाँ, सही। तो लक्ष्मी आपरे उणने 2 दिन पहला क्यों खरीदो तो खरीदा है। पहला और भाई, अथवा पण आपरे मोय विवेक नी है, समझ री कमी है, जो वो नोट कमावे, उणने भाव नी पूछ सको। हाँ, सही। आज वेळा नी है, आज तो थारे लेखणी में लेकर तो लारे भीड़ लागोड़ी है। हाँ, सही। और आप कोई न कोई तो ले नी जाओ, भले घरे पड़्या हो, ठीबड़ा खड़बड़े, वो धोवे न कोई करे पड़्या रहे, लेकिन कोई न कोई लावणो। लावणो, अरे, सही बात। तो ज्यों रो ज्यों बूढ़ो है, देखा ही की रो जको हाले रियो सिस्टम। या में क्यो है, माळा तो मन की भली, माळा मन री भली है, बीजो काठ रो भारो है। माळा में गुण वे तो क्यों वे से? अगर गुण वे तो वो आप ही तरे आपो दे ही क्यों? सही। पसे कहूँ क्यो? माळा तो कर में फिरे, कर नो हाथ। माळा तो कर में फिरे, मूंडा में फिरे हद जीभ। माळा हाथ में फरे, मूंडा में पड़ रे फरे, जो जबान फरे। राम, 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 धड़ंदा करे। मन संसळ पूरा गांव में फरे। खोटी वे, झलको लावणो है, गोडे जाणो है, यो। हाँ, पण वो एक एड़ी झोंप जलाई जो पूरी करणी है, जो बे परो थड़ा थड़ वो रोंडूड़ो खोसे जो। पांच सात माळा फेरणी जो फेरणी है। अरे, अरे। वो मजबूरी है, झालोड़ी झोंप जो छोड़णी नी। अरे, अरे। माळा कर में फिरे, मुख में फिरे हद जीभ, मन संसळ स्यारों दिसे फिरे, तो किण विध पावे पीर। पीर, अरे। अगर अण तरीके करो तो कोई पीर वणवा री बात है नहीं। पसे कहूँ क्यो है, सिमरण ऐसा कीजिए, खरे निशाने चोट। निशानो पक्को वेणो चाहिए। अरे, अरे। नीतर कोई मतलब है? मतलब नहीं। अरे। सिमरण ऐसा कीजिए, खरे निशाने चोट। अरे। मन ईश्वर लीन हो न हिले न जिभिया होठ। होठ। परमात्मा में वो मन है वो लीन वेणो चाहिए। मन लागे वो। और कोई होठ हालनो चाहिए, कोई जबान हालनी चाहिए। आप ध्यान में बैठ जाओ। अरे। शब्द रो रणुकार तो मोय वे रियो है, आप प्रकृति री आवाज बंद करो तो मोय वे रियो है, खाली हुणनो है। अरे। वो शब्द ही ज शब्द है, बाकी आपो ने कोई शब्द दे वो या प्रकृति रो शब्द है, निज शब्द मोह प्रकट है। अरे। जो नाभि थी वो लहर उल्टे है। अरे। ओटा तक जाओ, आप तुरिया अवस्था में पहुंचो। अरे। जागृत, सपन, सुषुप्ति नहीं, ठेठ तुरिया में जाओ। अरे, अरे। परावाणी में नाभि में जाओ, उठे धुन है। अरे। ओ हुणो जणो ठा पड़े कि आ रणुकार काय रो है। अरे, अरे। नाभि कमल निज डोर गेरी गाजे, बाजे आठों पोर विरला संत जोणे। अरे। समझे सुरत लगाए घणो हमजे ने हालो। मरणो वसुआ वीस ने तरणो दोरो। मरणो तो तय जे, तरणो दोरो है। अरे। वाणी ज्यों बायरी आवे ज्यों बायरा पासी मोय उतारो। अरे। परा, पसंती, मध्यमा और वेखरी। अरे। बायरी आई वाणी। अरे। जागृत, सपन, सुषुप्ति, तुरिया आ पासी गई मोय। मोय। अरे। मोय ओटे जटे परगट वे ओटे गोतो। अरे। चीज गमोणी घर में गोते आंगणा। उठ कर जड़े। के अटे कीर गोतो तो कटे खाली जगह ठीक है। अरे तो गमोणी करतो है घर में। तो गमोणी ओटे गोतो नहीं तो ओटे है ही नहीं तो लादी। अरे, अरे, सही। तो आ समस्या बूढ़ी है में। सही है। चलो या भजन में क्यो है कि गुरु ज्ञान री कोसी कर। अरे। गुरु महाराज ज्ञान दे, अरे। उवा री कोसी कर और वो ताळो खोल जो, अरे। पहियों वाळो। अरे। बीजा डबला ही खाली पड़्या है। अरे। उवर में पहिया बीजा कोई नहीं। गुरु ज्ञान री कोसी कर ले, खोल मोयला ताळा, उवा ताळो ने दूर करो तो घट में वे अजुवाळा। साधु भाई फेरो राम री। ओपी देखो थोड़को यूं वे अटपटो तो वे, पण मैं कहूँ हारे करी है नी। ओपी ओपरे तकलीफ वे न, ओपी डॉक्टर पास जाओ, भाई सेणो ने कोई पूछो, पंचो ने पूछो, कोई बोबो बड़ो दुआ पाई जाओ। ओपी ओपरी आत्मा ने कदी पूछो कि बेला मोटी मारे कां पीड़, थू केम थू तो अजर अमर ने अविनाशी है। अरे। तो आत्मा ने ओळखी नी तो बा बीजो बा इलाज नी है। एक वाला यूं वो कोई नाराज मत वेजो। एक गांव में कोई दख वळ्यो। अरे। जो भोपाजी ने लाया, भोपाजी ने लाया जणो भोपाजी ने ठा पड़े भाई अटे काम है ठीक। अरे। वे के भाई थोड़ा दुख तो मोपरो काढूं। ओए, क्यों नहीं काढूं? पण थोरे मोय कतरा जणा सक्षम हो? सही है। के कीकर? के आ तंत्र भारी है जको डरो तो नहीं? तो के ना, थे थके हो तो मैं नहीं डरो। सही है। तो के भाई ठीक है, थे गेड़ियों वाला गेड़ियों राखो हाथ में। धारिया बीजा में बंदूकों में पाया राखो। शस्त्र राखो भाई। मोटी पारी लाओ, वलोणा री गोली में अतरी मोटी। ओए। पूरा गांव रो 51,000 रुपया मिलो रे मोय। ओए। वाह भाई, 51,000 रुपया मिला है मोय। मोटो कीधो दीवो। ठीक है। पसे भोपे जी कांई कियो? तीन चार ना धके आलो, होमो कोई परो आयो। ओए। तो वो देखतो मोरी मरी परो। हाँ। वो दुख भारी है, होमो आयो नी न मरियो नी। ठीक है? हाँ। देखो, आ बात भोपा जी माथे ठाई है, भोपा जी माथे नाराज मत वेजो। आवे ऊपर माथे पासी धके जाए। अरे। जणो भाई उवार रवो ने भेळा भेळा। अरे। वो धके धके वो करे आपरे धमा धमा, उवार तो 51,000 रुपया पक्का होणा। पक्का होणा चाहिए। उवा गांव में एक मेमोण उवा गांव रो जो गियोड़ो गोमत रे। ओए। वाह भाई, ओड़बंगी हतो ही। ओए। ए टाळो लेन निकळ्या बायरा ने आवे होमो। ओए। के याने को एक बार है। ओए। के ओ तो पूरा गांव ही नी माने। हाँ, कर मन तो है नी है तो। भोपे जी को मरा है, रुपया 51,000 पक्का ही गया। ओए। अणमें कोई फर्क नहीं। क्यों मरे है नी? मरे तो काई नी। ओ कर दो भाई। जणो, ओ पे यो, यो, यो घणे हाथों कीधो। के भाई एक पायरो, पीरा काका एक पायरो, पीरा काका एड़ा करता। ओए। ठेठ नेड़ा आया न के, को बात? हाँ। मोमोटी गोमत के पूरे गांव भेळे कांई पड़ायो। ओए। ओ कांई अड़े रहे। हाँ, हाँ। तो के लायो भोपो ने गांव में दख वे जको काढो आगो आयो। ठीक है। तो के परो काढो, भाळवा दो मने मोटी। ओए। मो लार रियो रो, भाळवा दो मने। हाँ, मैं भाळे थे तो भाळे मेली होए। तो मोटी भाळे, मने तो भाळवा दो। ओए। भाळ्यो ने के मो एक तो 51,000 रुपया पड़्या। ओए। बट एक तो 51,000 दखे। ओए। पसे भाळे मो दीवो जळे। ओए। दीवो जळे जणो हाथ जोड़्या, हे भगवान। हाँ। थोरा ए हाल। हाँ, यो करो थाने मोय वाले। कुलकी में कुलकी करो। जणो भगवान कियो के मोटी पूरा गांव में मने कोणी सावतो है? नहीं। थू एक ही सावतो, थू गांव में।